जी अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं सईद भट्ट और इस वक्त मौजूद हैं बड़ाना में मोहम्मद हनीफ भट्ट साहब के डेरे पर। यहां पर आज खसूसी दावत पर जनाब रुकन कौमी असम्बली अलीज़ाद खान साहब और चौधरी खुर्रम विरक साहब MPA 48 इस वक्त मौजूद हैं। हम इनसे बात करते हैं पहले अलीज़ाद साहब से। अलीज़ाद साहब ये बताएं, 9 मई को आज एक साल से 1-2-3 ऊपर हो गया, तो इस हवाले से आप क्या कहेंगे? साबिक़ सदर आरिफ अलवी साहब इस सियालकोट कल आए हैं, तो इस हवाले से 9 मई के जो वाक़यात हैं, जो मुल्ज़मान हैं, उनके हवाले से, जो जेल में हैं, उनके हवाले से आप क्या कहेंगे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बहुत शुक्रिया भट्ट साहब और काले भट्ट साहब का शुक्रिया, उन्होंने मैं दावत दी खुर्रम साहब को और मुझे। भट्ट साहब 9 मई को 1 साल हो गया और 9 मई के अभी तक मुल्ज़िम जो हैं उनके ख़िलाफ़ कोई कार्रवाई नहीं हुई, कोई उनका ट्रायल नहीं हुआ। तो सबसे पहले तो मैं सुप्रीम कोर्ट, ऑनरेबल सुप्रीम कोर्ट से दरख्वास्त करूँगा कि जो 9 मई के मुल्ज़िम हैं और वो सबको पता है वो कौन है, उनके ख़िलाफ़ जल्द से जल्द ट्रायल किया जाए और उनको सख्त से सख्त तरीन सज़ा दी जाए। और ये जो 9 मई का सारा ड्रामा रचाया गया था, इसके पीछे मास्टरमाइंड तो इमरान न्याज़ी था। और इमरान न्याज़ी ने पूरे 1 साल 9 मई से पहले अपने जो हमारे यूथ है और जो PTI के वर्कर्स हैं उनको ब्रेन वॉश किया कि मैं, उसको पता था कि मैंने जो गलत काम किए हैं मैं गिरफ़्तार हो जाऊंगा। 1 साल पहले ये एक पूरी मुहिम चलाई गई कि अगर मुझे गिरफ़्तार किया गया तो फिर आपने इन जगह पे हमलावर होना है। उसमें GHQ है, उसमें कोर कमांडर जिना हाउस है, मियाँ वाली में आर्मी एयर फोर्स बेसेस हैं, और ये सारी प्लानिंग 1 साल पहले हो चुकी थी। और जब इमरान न्याज़ी को 9 मई को गिरफ़्तार किया गया तो आपको पता है जो वीडियो हैं, ऑडियो हैं, वो सब सबूत मौजूद हैं। जब PTI के MNA और MPs ने अपने वर्कर्स को कहा कि अब आप GHQ पहुंच जाएं, अब आप कोर कमांडर हाउस पहुंच जाएं, और इन्होंने ख़ुद लीड किया। और इमरान न्याज़ी का अपना भांजा जो आर्मी कोर कमांडर की वर्दी लेके अपने को कह रहा था कि लो जी मैंने फतह कर लिया है, तो ये तो अब सबके सामने है। अब इनका सबसे पहले ट्रायल होना चाहिए, इनको कड़ी से कड़ी सज़ा मिलनी चाहिए और इमरान न्याज़ी के ऊपर मुकदमा चलना चाहिए 9 मई के हवाले से। अब तो सुप्रीम कोर्ट के ऊपर सब डिपेंड करता है। और ये जो हमारे आर्मी के शहदा के ऊपर जो उनकी बेहुरमती की गई, उनके मुजस्समों को आग लगाई गई, और कर्नल शेर खान जिसकी मैं मिसाल देता हूँ, जिसकी बहादरी का एतराफ़ इंडिया के जनरल ने किया था और उन्होंने कहा था कि जी इन्होंने बड़ी बहादरी से शहादत कबूल की और पाकिस्तान के लिए शहादत कबूल की, तो उसके भी मुजस्समों को आग लगाई गई। तो ये जो मैं समझता हूँ कि ये अगर इनका एहतसाब ना हुआ, अगर इनको सज़ा ना मिली, तो हमारी आने वाली नस्लें कभी माफ़ नहीं करेंगी। तो इंशाअल्लाह ताला मुझे पूरी उम्मीद है, ऑनरेबल सुप्रीम कोर्ट से उनसे दरख्वास्त करते हैं, ऑनरेबल जजेस से, कि इंशाअल्लाह ताला ये जो 9 मई को हुआ है, अगर ये जो मुल्ज़िम हैं और आरिफ अलवी साहब जो कल परसों आए थे सियालकोट, उनको इमरान न्याज़ी ने ये पैगाम लेके भेजा था कि आप जो 9 मई के मुल्ज़िम हैं उनको जाके मिले, उनकी हौसला अफजाई करें कि दोबारा ऐसा हो। लेकिन आपको यकीन दिलाते हैं दोबारा 9 मई का जैसा ड्रामा कभी नहीं पाकिस्तान की तारीख़ में होगा इंशाअल्लाह। और ये जो सख्त से सख्त सज़ा मिलेगी और इमरान न्याज़ी को सारी उम्र के लिए जेल में रखा गया। अच्छा, ये बताएं सर कि PTI की कमेटी बनाई है मुज़ाकरात के लिए, क्या आप किस नज़र से देखते हैं? भट्ट साहब वो कहते हैं हमने मुज़ाकरात करने हैं इस्टेब्लिशमेंट से। मुज़ाकरात होते हैं पॉलिटिकल मुज़ाकरात, पॉलिटिकल पार्टीज़ में। इस्टेब्लिशमेंट इनसे मुज़ाकरात नहीं करना चाहती। इमरान न्याज़ी कहता है जी मैं तो 18 महीने से वेट कर रहा हूँ इस्टेब्लिशमेंट से मुज़ाकरात करने को। अगर आप शहदा के मुजस्समों को आग लगाएंगे, GHQ पे कोर कमांडर हाउस पे हमला आवर होंगे, तो इनसे मुज़ाकरात क्यों करेंगे इस्टेब्लिशमेंट वाले? उन्होंने कहा हम किसी भी सियासी तरीके से नहीं आना चाहते। तो अब ये पॉलिटिकल पार्टीज़ के आपस में बैठ के मुज़ाकरात करने चाहिए। राना सनाउल्लाह साहब ने भी कल मैं देख रहा था उनकी एक इंटरव्यू, वो कहते हैं हम तो तैयार हैं, और आसिफ ज़रदारी साहब भी तैयार हैं। सब पार्टीज़ को मिलके आपस में बैठना चाहिए। लेकिन अगर ये चाहते हैं कि हमने बाकी सब चोर हैं और हमने इस्टेब्लिशमेंट से बात करनी है, तो इस्टेब्लिशमेंट से बात नहीं करेगी, तो ये फिर ऐसे ही बैठे रहे जेल में, हमारे तो शूट करता है हमें। चलें सर, आप ये मुकामी पर गुफ्तगू कर रहे हैं, तो आप दावत पे ख़ुसूसी तौर पर मोहम्मद हनीफ भट्ट साहब की दावत में क्या कहेंगे? मैं भट्ट साहब, हनीफ भट्ट साहब बड़े हमारे पुराने साथी हैं, और भट्ट साहब को मैं पिछले 1.5 महीने से पीछे पड़ा हुआ था कि हमें खाना खिलाएँ, और खुर्रम विरक साहब को भी
رانا فیاض صاحب نہیں آئے, ان کی کمی بڑی محسوس ہو رہی ہے, پلیز میرا پیغام دیجیے گا رانا فیاض صاحب کو کہ ان کی بڑی کمی محسوس ہوئی ہے. اور یہاں پہ انشاءاللہ تعالیٰ بٹ صاحب نے ہمیں دعوت دی اپنے گھر پہ, بڑا ایک پرتکلف کھانا تھا, ہم نے بڑا انجوائے کیا, ہمارے سب ساتھیوں نے بڑا انجوائے کیا, اور یہ ایک ایسا سٹینڈرڈ بٹ صاحب نے سیٹ کر دیا ہے کہ اب آگے وقتہ پڑ گیا کس کو کہ آگے کھانا کون کرے گا. تو یہ ماشاءاللہ بٹ صاحب کو ہم ان کو شکریہ ادا کرتے ہیں, اور الحمدللہ خرم ورک صاحب بھی ہمارے ساتھ موجود ہیں. اب سوال ان سے بنتا ہے. جی السلام علیکم جوہر صاحب. اچھا ورک صاحب, پہلے تو آپ یہ بتائیں کہ سب سے پہلے آپ نے جو وعدے کیے تھے لوگوں کے ساتھ, حلقہ PP48 کے جو لوگ ہیں, آپ نے ہمیشہ یہی بات کیا کہ میں اپنے حلقے کو ڈیولپمنٹ کے حوالے سے, تو بہت زیادہ لوگوں کے مسائل ہیں, آپ خود بھی جانتے ہیں سب مسائل, تو آپ نے اب تک کیا کیا لوگوں کو یہ بتا دیں. بسم اللہ الرحمن الرحیم. جی بالکل وعدے کیے تھے, وعدے اس لیے کیے تھے کہ لوگ ہمیں کہتے تھے کہ جو پہلے MP صاحب تھے سابقہ, وہ 10 سال MP رہے اور حلقے کی کوئی ترقیاتی کام نہیں ہوئے, بہتری نہیں ہوئی. جیسے کہ آپ کو پتہ ہے سارے حلقے کی سڑکیں, گلیاں, نالیاں ٹوٹ پھوٹ کا شکار ہیں اور حلقے کا برا حال ہے. تو میں نے آتے ہی CM سے اس حوالے سے میٹنگ کی, سیکٹری ہائی وے سے کی, باقی ڈپارٹمنٹس کے ہیڈ سے کی, اور اللہ کے کرم سے پنجاب میں واحد آدمی ہوں, واحد MP ہوں جس کو 50 کروڑ کا منصوبہ ملا ہے, اور چونڈا سبز پیر موڑ جو ہے سڑک وہ منظور ہو گئی ہے, اور انشاءاللہ کل اس کے ٹینڈر ہیں, اور اسی مہینے میں وہ بننا شروع ہو جائے گی. اور ہمارے اس تحصیل کی اور اس علاقے کے لوگوں کی اور میرے حلقے کے عوام کی یہ بہت بڑی خواہش تھی اور ضرورت تھی جو ہم پورا کرنا جا رہے ہیں. دوسرا بڑا جو منصوبہ ہمارا بڑیانہ, باغوال اور مراج کے روڈ ہے, وہ MNA صاحب بھی کوشش کر رہے ہیں, اور میں بھی انشاءاللہ بہت جلد اسے بھی شروع کرائیں گے. ہر گاؤں, ہر گلی, ہر سڑک بنے گی, اور آپ کو انشاءاللہ بہت جلد PP48 کی شکل بدلتی اور بہتر ہوتی نظر آئے گی. اچھا, یہ ہاسپٹل کے حوالے سے چونڈا ہاسپٹل مین آپ کا حلقے میں آتا ہے, اس کے بعد BHU ہے جس طرح بڑیانہ ہے, مراج کے وغیرہ, تو اس حوالے سے بھی آپ کوئی کام کریں سر؟ ٹوٹل جتنے BHU ہیں PP48 میں ہم انہیں اپ گریڈ کر رہے ہیں, اور جو RHC چونڈا ہے اس کو انشاءاللہ امپروو کر رہے ہیں, اپ گریڈ کر رہے ہیں, اور اللہ کے کرم سے پوری کوشش کریں گے کہ وہ سیالکوٹ اور تحصیل پسرور کے THQ کے برابر لیول پہ فیسلٹیز فراہم کریں. تو سر سکولز کے حوالے سے ایک مین مسئلہ جو بڑیانہ کا, یہاں پر کالج تو بن گیا لیکن نہ ادھر کوئی سٹاف ہے, نہ ادھر کوئی کسی قسم کے لوگوں کو داخلے ہو رہے ہیں. اتنی بڑی بلڈنگ, اور زاہد احمد صاحب نے بڑا اس وقت خصوصی طور پہ یہ ہمارے لیے ایک منصوبہ دیا تھا بڑیانہ کالج کا, گرلز کا کالج ہے, لیکن وہاں پر ابھی تک نہ تو کوئی سٹاف آیا, نہ ابھی داخلے ہو رہے ہیں. اس والے سے پلیز انشاءاللہ بہت جلد اس کو سٹاف کی جو شارٹیج ہے کمی پوری کریں گے, اور اس کو فنکشنل پوزیشن میں لائیں گے, اور بہت جلد وہاں پہ داخلے بھی شروع ہوں گے, اور عوام کو اچھی سہولیات ملیں گی تعلیم کی. اور میں نے ریکویسٹ کی ہے منسٹر ایجوکیشن کو اور سیکٹری ایجوکیشن کو کہ میرے حلقے کے جتنے پرائمری اسکول ہیں انہیں مڈل کریں, اور جتنے مڈل اسکول ہیں انہیں ہائی کریں. تو خرم ورک صاحب یہ بتائیں کہ سب پہلے سیاست ہوتی تھی, تھانوں کی سیاست ہوتی, لوگ ہمیشہ اپنے مخالفین پہ جو ہے نا وہ مقدمات درج کرواتے تھے, کوئی ایسا کوئی معاملہ جس کی وجہ سے انہیں پریشانی ہو, تو آپ اپنے مخالفین کو کیا میسج دیں گے حلقہ 48؟ جی میں یہ ضرور بتاؤں گا کہ کبھی بھی تھانے کچہری کی سیاست سے آپ نہ لوگوں کے دل جیت سکتے ہیں اور نہ ووٹ لے سکتے ہیں. لوگوں کے دل پیار, محبت اور ترقیاتی کاموں سے ہی جیتے جا سکتے ہیں. میں اگر چاہوں تو جتنی میں تھانے کچہری کی سیاست کر سکتا ہوں کوئی بھی نہیں کر سکتا, لیکن میں وہ واحد بندہ ہوں جو کم از کم صرف اپنے دوستوں ساتھیوں کی جو بہت جائز اور مجبوری معاملات ہوتے ہیں اس میں دخل اندازی کرتا ہوں تھانے میں. ادروائز میں سمجھتا ہوں کہ قانون کو اپنا رستہ خود لینا چاہیے, اور نہ ہی ہم جھوٹے پرچے کرنے پہ بلیو کرتے ہیں, اور نہ ہی سیاسی مخالفین کو پرچے کرا کے اور تھانے کچہری میں ذلیل کر کے سیاست کرنا پسند کرتے ہیں. ہم انشاءاللہ شرافت اور قانون اور اخلاقیات اور ترقی کی سیاست میں بلیو کرتے ہیں. صاحب اس میں ایک چیز میں ایڈ کرنا چاہوں گا. یہ جو تھانے کلچر کی سیاست ہے, آپ کو پتہ ہے نہ کبھی ہمارے خاندان نے, کبھی زاہد صاحب بالکل ایسا ہی ہے, اور اب میں اپنے خاندان کی اب چوتھی پشت ہوں جو سیاست میں آیا ہوں. تو 70-75 سال سے الحمدللہ ہمارے خاندان پہ کوئی جھوٹا الزام نہیں آ سکتا کہ ہم نے کسی پہ جھوٹا پرچہ کرایا ہو, یا کسی کی زمین پہ ناجائز قبضہ کیا ہو, یا کبھی کسی کو اوے کر کے بلایا ہو.
मैं तो अपनी पूरी ऐसे ही इलेक्शन कैंपेन में कहता रहा हूँ हर जलसे में कि हमने शराफत की और ख़िदमत की सियासत की है। और जो मेरे वाले साहब ने जो मुझे मेरी तरबियत की है, मेरे माँ बाप ने, वो ये कि आपने किसी को अपने बदतरीन मुखालिफ को भी कभी ओए करके नहीं बुलाया। तो अल्हम्दुलिल्लाह ये मुझे फ़ख्र है कि हमारे ख़ानदान ने खिदमत की, डेवलपमेंट की, शराफत की सियासत की है। और मुझे ये भी फ़ख्र है और ये हमारी खुशकिस्मती है कि दोनों जो हमारे MPs हैं, खुर्रम विरक साहब PP48, राना फयाज साहब PP49, वो मेरे दस्ते बाजू हैं, मेरे भाई हैं, दोनों छोटे भाई हैं। और हम एक टीम बनकर इंशाअल्लाह ताला इस हलके की, इस तहसील की खिदमत करेंगे। और इलेक्शन कैंपेन भी मैंने कहा था कि हम पूरी तहसील को मिसाली तहसील बनाएंगे इंशाअल्लाह। ज़बरदस्त। सियालकोट ज़िले में सबसे जो डेवलपमेंट वाइज सबसे बेहतर तहसील होगी तहसील पसूर होगी। और खुर्रम विरक साहब भी और राना फयाज साहब भी, इनके साथ बड़ी अच्छी कोऑर्डिनेशन है। इनकी CM साहिबा मरीम नवाज़ साहिबा के साथ बड़ी अच्छी कोऑर्डिनेशन है। अभी अगले महीने बजट आ रहा है जून में, तो मुझे पूरी उम्मीद है राना फयाज साहब, खुर्रम विरक साहब दोनों पंजाब से तरक्याती फ़ंड लेके आएंगे, मैं वफाक से लेके आऊँगा। और इंशाल्लाह हम मिलकर आप जितने भी मसले मसाइल हैं UC बडियाना के भी हो गए या बाकी UCs के, वो हल इंशाल्लाह हल किए जाएंगे। अच्छा विरक साहब, ये सरूर सियालकोट रोड जो आपके हल्के में आता है, ये बहुत ज़्यादा सुस्त रवि का शिकार है, इस हवाले से ज़रा वो आपकी हुई है? जी मेरी बिल्कुल सेक्रेटरी CNW XCN SC सबसे बात हुई है, काफ़ी हद तक कंप्लीट हो गई है। तकरीबन मेरा ख्याल में कोई 80-90% कंप्लीट हो गई है। जो पोर्शन रह गया इंशाल्लाह वो भी फ़ंड्स आ रहे हैं और बहुत जल्दी इंशाल्लाह मुझे बहुत उम्मीद है कि इसी साल ये रोड कंप्लीट होगी, जो बहुत पुराना एक